एक जंगल में शेर रह्या करतो, मुगम्बो नाम थो उसको। तो उस दिमाग कोनी थो उसमें, मूर्ख थो वो। अर सारा जंगल पर राज करया करतो वो, सब नै राजा मान राख्यो थो वो। बस हंगा कोनी दिखाया करतो, भाई मैं शेर सूं। तो उसका वो सारा जानवर उसते डरया करता। एक भिखू नाम को वो थो बंदर, वो उसकी चापलूसी करया करतो। वो उस शेर का बल थो, मुगम्मो का। जो कोई भी बात करया करतो, वो सारी जाके उसने बता दिंदो। जिस तरह कोई चुगलखोर लुगाई नहीं है बीच में, उनकी वो आगे बता दे, उसकी उस आगे बता दे जाके। हाँ, वो थो भिखू बंदर। तो एक दिन बैठा बैठा सारा, मतलब, जानवर जंगल का न्यू करें, अक भाई, इसने मुगम्मो ने क्यां को बेरो है? यो तो निरे मूर्ख सै। इसते तो कोई चालाक सही बढ़िया राजा बना दे तो ठीक रहा, अपनो बढ़िया काम चाल जंगल को। तो एक कोई न्यू कहे कि ना, इसने काढ दिया ना जंगल ते तो ठीक हो जा। कोई न्यू कहा, हटा दिया तो, मतलब राजा और किसी ने बना दिया तो ठीक हो जा। बंकी सुण्या करता, बंकी अपना जाके। अपना वो भिखू सुण्या कर, तो उसने सुन ली वो बात सारी बांदर ने। वो गयो भाज्यो। बोल्यो, राऊ धोरै, शेर धोरै। बोल्यो, सारा जानवर कट्ठा हो रह्या सै, वो न्यू न्यू बात करें सै, न्यू कोई सान काढ दिया जंगल ते, काढण की बात करें सै, हटावण की बात करें। तो उसने सोच, वो गुस्सा में हो गयो। बोल्यो, चाल, देखांगा उनने। तो आए उनके धोरै, आके नरे बोले, ये सै, ये बैठ्या, ये बात करे था, न्यू बता दी भिखू ने। तो आके बोले, थम मन्नै हटावण की बात, मन्नै मतलब जंगल ते भजावण की बात करो हो, थारी इतनी हिम्मत है, मैं थमने सारा ने समार, हाँ, सारा ने समारूं। तो फिर वो न्यू बोले, ना, म्हारी इतनी हिम्मत कित सै, हम तन्नै जंगल ते काढ दिया शेर ने। तो जंगल का राजा है। राजा है तू जंगल को। बांदर बोले, ना, इनने कही सै, मैं झूठ कोनी बोलूं, इनने कही सै, तो उसकी बात मान्या करतो। तो बोले, मैं तमने सजा दूंगो। सारा ने जंगल ते भजाऊंगो, तमने भजाऊंगो सारा ने जंगल ते। तो वो डर गया। कैसे सारा, अक भाई, यो तो भजावेगो। पहले तो वो डर गया, न्यू के भाई, वो आके न्यू बोल्यो, तमने मैं मारूंगो, न्यू करूंगो। तो और तो किम बोले कोनी, वो हाथी ने हिम्मत सी करके बोले हाथी। अक ना महाराज, मुगम्मो राजा, हमने तो किम्मे कोनी कही, हम तो ये बात बतलाया ही कोनी। फिर बांदर ने कह दी, ना बतलाया सै, तो शेर के जचगी फिर। फिर भालू ने कही, बोले, जा हमने जंगल ते काढ देगो, तो तू राज किस पर करेगो? हैं? हमें जब जंगल में रहांगा, जद तू राजा, ना तू जंगल में एकलो रह जा, जद तू राजा मान्या जागो। अर हम चल्या जावांगा उरा ते जंगल में ते, तो तू एकलो रह जागो, एकलो रहेगो तो राज किस पर करेगो? अर कुण तन्नै राजा मानेगो फिर? राजा माननी, राजा खातर प्रजा भी तो जरूरी, प्रजा भी चाहिए। जानवरां तो सारे ने काढ देगा तो तेरे कन के बचेगो? फिर बांदर ने सलाह दी, वो चमचो थो ना उसको। बोल्यो, राजा, न्यू कर, इसने अणने सै ना 3 दिन पाणी ना पीवण की सजा दे दे। अच्छा। अणने 3 दिन पाणी मत पीवण दे। तो सजा तो देणी हाँ, सजा देणी पड़ेगी। अने मतलब चुगली करी है, अक शेर ने काढांगा तो उस बात की सजा तो इन्हें, हाँ। 3 दिन तिसाए राख। अने 3 दिन तिसाए राख। तो उनका तो वाही बात जचगी। बोले, ठीक सै, 3 दिन कोई पाणी नहीं पीवेगो, थारी याए सजा है। खरगोश बोल्यो, हम पाणी ना पीवांगा तो मर जावांगा पाणी बिना। बोले, किम्मे हो, पाणी नहीं पीऊँ 3 दिन। और उसने बांदर ने न्यू बोल्यो, तू इनकी मतलब रुखाली कर। नदी, हाँ, नदी पे बैठ जा, कि नदी का किनारा रही, न देखतो रही, पाणी ना पी ले कदे कोई 3 दिन। पहरो ला दिया बांदर। पहरो, तेरो पहरो उन पे। कि बांदर पे विश्वास करे वो, और किसी पे करे कोनी, उसको चमचो तो वो ही थो। हाँ। तो फिर एक दिन कोई पालेड़ो कुत्तो आ बड़्यो जंगल में। पाल राखे तो किसी ने फालतू हो गया, छोड़ गया, छिक लिया होगा पाल के। उसके गल में फट्टो। तो वो देख लियो, कौआ ने देख लियो, काला कौआ ने। वो उड़ के नर उनका धोरा आयो। बोल्यो सारा ने, बोल्यो, दोस्तो, आज जंगल में कोई नयो जानवर आ रह्यो सै। अर आपां चाल के देखणो चाहिए, बजाणो चाहिए वो अलग से। तो वह गया सारा उठ के, पाणी पीवण की सजा थी जंगल में घूम की, तो उनको काम तो देखणो, कोई अलग आवे तो उन्हें संभालन को उनको काम तो प्रजा थी ना तो। तो वह गया सारा, जाके उनने देख्यो कुत्तो और उसके गल में फट्टो, तो वो आपस में बात करें कि यो तो लागत इसो है जणो इंसान आदमियां कन रह के आयो हो भाई, गल में फट्टो बांध राखे इसका, पालतू लागे यो तो। तो उनने के करियो, बूझी उसके ने, बोले, भाई तू कुण है रे, किस तरह आयो सै उरे? बोले, मैं तो इंसान में रह्योड़ो सूं, इंसानां कने। अर भाई मेरो मालिक थो, वो मन्ने उरे जंगल में छोड़ गयो। अर थारी इजाजत हो तो मैं उरे रह ज्यां, थारे बीच में जंगल में रह ज्यां। तो बनी बोल्या, भाई हम तो तन्ने राख के राजी सां, पर म्हारो राजा सै ना मुगम्मो, उसको डर लागे सै हमने, वो कदे ना रहण दे। हम ही तो राख ल्यां, कदे मुगम्मो ना राखे तन्ने। उसते डर, हाँ, राजा थो शेर उनको, शेर को नाम मुगम्मो। बोले, उसको डर लागे सै। कुत्ता न्यू बोले, वो बात थम मेरे पे छोड़ दियो, उसने मैं संभाल लूंगा आप, थाम ही मत वो करियो कि मैं भी, हाँ, सारा मेरे बल हो लियो। उन आपकी सारी बात कुत्ता ताई बताई। हम इन 3 दिन की सजा मिल रही सै, पाणी ना पीवण की, और म्हारो राजा मूर्ख सै, सारी बात कुत्ता ताई बता दी। तो न्यू बोले, उसने मैं देख लूंगा। इतनी बार में वो कालो कौवो फेर आ गया उड़ के। न्यू बोले, राजा अर भिक्खू उरे नै आण लाग रह्या सै थारे कानी। अच्छा, राजा अर बांदर। हाँ, बांदर। बोले, उरे आऊँ। तो वो एक, मतलब, हड्डी हुड्डी सी पड़ी थी, खायोड़ी, भाई, शिकार करेड़ी, जंगल में हड्डी तो पावेंगी। हाँ, पड़ी थी हड्डी, तो वो कुत्तो जाके उन हड्डियां कन खड़े हो गयो। हड्डियां कन खड़े होके जोर जोर तै लाग गयो बोलण। अक आज तो मजा आ गया शेर को शिकार करके। शेर को शिकार कर्यो, आज तो सब, तो मन्ने तो सब क्यां तै बढ़िया शेर को शिकार लागे है, शेर को मांस सब तै बढ़िया लागे सै। आज तो मजा आ गया, पेट भर गया, आज तो मजा आ गया शेर को शिकार करके। हाँ, और शेर को ही शिकार करया करूँगा, मन्ने तो जो कोई शेर दिख गयो, तो मैं तो वही को शिकार करूँ। जोर जोर तै लाग गयो करण। तो शेर ने सोची, यो तो तन्ने मारेगो, और तेरे तै ठाडो है। जब शेर को, उसकी हड्डी दिख गई ना दोनों ने, बांदर ने और शेर ने पड़ी नजदीक, इसने तो, हाँ, वो कुत्तो तो बोला ही थो। शेर और वो आऊं था ना बांदर, उनको चमचो शेर को भिक्खू, उनने दिख गई वा पड़ी हड्डी हुड्डी। बोले, सच्ची, सच्ची शेर खा राख्यो सै न तो। अरे, थारो नंबर जो थ्या गयो तो करियो, तमने खा गो, डरता भाज गया। भाज गया तो जंगल में रहण लग गया खूब अच्छी ढाल है। कई दिन लिकड़ गया। कई दिन लिकड़ गया तो वह एक दिन उन बांदर ने भिक्खू ने बेरो पाट गयो न्यू, अक भाई इनने, कालू ने अर इनने सब ने मिलके या चाल खेली सै डरावण खातर। अर यो शेर ने कोनी मार सके, यो तो कुत्तो सै। उसने बेरो पाट गयो। बेरो पाट गयो तो वो गयो कालू धोरे, कौवा धोरे। कौवा धोरे गयो, बोल्यो, कौवा, कालू, तमने सारा ने मिलके या चाल खेली सै। वो कुत्तो सै, वो किम्मे कोनी कर सके। थारी या चाल सै, कौवो शेर को शिकार करे ने। मैं ईब गयो, राजा ने बताऊंगो जाके, मुगम्मो ने बताऊंगो। इसकी तमने सजा मिलेगी। तो भिक्खू ने सोची, भाई सच्ची बताओगे तो जाके ना राजा इसकी बात तो मानेगो। कौवा ने सोची। हाँ, कौवा ने सोची। वो फेर आए उनका धोरे उड़की ने। बोले, भाई दोस्तो, वो भिक्खू न्यू न्यू कह थो बांदर, अर वो उसने बतावण गयो शेर ने। शेर धोरे जा लियो। शेर धोरे जा लियो तो फिर वो बोले, इब के करूँ? वो सारा डर गया फेर। तो कुत्तो बोल्यो, तम डरो मत। इब तो वो और अपना धोरे इत परे भगाए थो। और इब कहूँ कोई इसो इलाज करूँगा, वो जंगल तै ही भाज जागो। मैं इंसानां में रह के आयो सूं, और मन्ने सब बातां बेरो, इंसान कर सके इस तरह इच्छा, खेल तो इंसान खेल सके हैं। हाँ, जानवरां, पर वो इंसानां में रह के आए तो इंसानां की चालबाज वो, हाँ, जाण गयो तो वो चाल किस तरह खेल लिया करे। तो बोले, थम जाओ, अर आराम तै रुआण दो उसने। तो फिर इतनी बार में वो कौओ उड़ किन्ने रे, बोले, हाँ, आऊं सैं दोनों, गुस्सा में होया, आऊं सैं दोनों, भाज्या आऊं सैं उरा नै। बंदर और शेर। बंदर और शेर। बोले, ठीक सै। बोले, तम देख ल्यो छुप के नै, अर मैं करूँ हूँ कोई इलाज। तो कुत्तो जोर जोर तै फेर लाग गयो करण। ए भगवान, भूखो मरूं सूं, मन्नै वो भिखू क्यूं खिंदायो थो, अक जा बुला के शेर नै लिया, ताकि मैं उनको शिकार कर ल्यूं। अर इब लग नहीं आयो भिखू नै, कितनी बार लगा दी, बहुत घणो टेम लगा दियो, मेरे तो भूख लाग रही सै, कोई आवै शेर नै, कोई ले आवै बुला के शेर नै। बांदरा भी उड़ै जाके रह गया। अर कोई मैं उनको शिकार करूँ, वो बांदर भी उत्तै जाके रह गयो। मन्नै तो कितनी बार होगी बाट देखती शेर की, मन्नै कितनी बार, जोर जोर तै लाग गयो बोलण। लाग गयो तो शेर नै सोची, के कानां में पड़गी। उसनै सोची, तन्नै तो भिखू यो बांदर बुला के ले आयो सै, मरवाण खातर ले आयो सै तन्नै। वो उसकी बात सुण के नै अर भाज्यो जोर तै। भाज लियो तो गैल उसके भिखू बांदर, महाराज रुको, रुको महाराज, रुको महाराज, मारै किलकी, किलकी मारै तो गुस्सा में आके रुक्यो। बोल्यो, तू, मन्नै तेरे ऊपर विश्वास कर्यो, अर तू मन्नै मरवाण खातर ले आवे थो उरै। तन्नै मेरो विश्वास तोड़्यो सै, तेरो इलाज करूंगा मैं पहली, तन्नै ही मारूंगा। गुस्सा में आके नै अर शेर नै तो पट मार्यो बांदर, मार दियो। मार के बांदर अर भाज गयो, जंगल छोड़ के भाज गयो। जंगल छोड़ के भाज गयो तो सारा जानवर आराम ते रहण लाग गया। हाँ, वो चुगल काट दिया बीच में तो। वो चुगलखोर भी मार दियो अर वो भी भाज गयो। तो आंख मीच के किसी के ऊपर विश्वास नहीं करना चाहिए। उसने बांदर के ऊपर विश्वास करके वो उसके कन आयो और वो उसने चुगली करी एक दूसरे की, कोई उनकी बता दी, कोई उनकी, जाके नै चुगलखोर को काम कर्यो तो वो भी गयो, वो भी मार्यो गयो। सब भाण भाइयां नै राम राम। राम राम।